बइला गाड़ी में सवार आप मन ला दिखाई देत होही माता दुर्गा और शंकर भगवान के बड़ा सुघर मूर्ति। संगवारी हो, मैं अभी पहुंच चुके हूं ग्राम थनौद में मूर्तिकार रामकुमार चक्रधारी जी के यहाँ। ओखर बेटा हमर बीच में हवे जगदीश चक्रधारी, अभी काम करत हे ये मूर्ति में और बड़ा सुघर तरीका से ये मूर्ति ला तैयार करे हुए हे। आप मन देख सकत हो, ये तरफ जो है नंदी बइला है और पीछू में माता जी और शंकर भगवान आप मन ला दिखाई देत होही। तो हमन ह यहाँ पहुँचे हुए हन। आप मन ला तो मालूम ही है संगवारी हो, 3 अक्टूबर से नवरात्रि प्रारंभ होने वाला है और मूर्तिकार मन ह मूर्ति बनाए में भिड़े हुए हैं, सरलग चलत हे इखर मन के काम बूता ह। तो हमन ह पहुँचे हुए हन और जानबो आखिर ये जो मूर्ति ला कैसे बना है, कहाँ जाने वाला है ये मूर्ति ह। और माता जी के जो चेहरा है एकदम देख सकत हो आप मन, बड़ा सुंदर और हंसते हुए दिखाई देवत होही आप मन ला। तो हमन मूर्तिकार से बात करबो। मूर्तिकार भैया, आप मन थोड़ा ये तरफ आ जाते हो, कहत रहे हो, गोठ बात कर लेते हैं। आप मन के तो कलाकारी देखे बर मिलत है, बड़ सुघर तरीका से आप मन ये मूर्ति ला बनाए हो। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय माता दी। जय माता दी भैया। सबसे पहले आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। माता रानी के नवरात्रि आने वाले है, तो आप सबो झन ला नवरात्रि के हार्दिक बधाई, हार्दिक शुभकामनाएं। माता रानी आप सबके घर में जाए और सुख, शांति, समृद्धि आप सबके घर में, आपके जीवन में बरसाते रहे। मोर नाम मूर्तिकार जगदीश कुंभकार है, ग्राम थनौद। अच्छा, माफ करू संगवारी हो, मैं चक्रधारी जी बोल परे रहे हूँ। तो आप मन हा ये मूर्ति के काम कब से करत आत हो? मूर्ति के काम तो अब बचपन से करत आत हन। ये का है, साथ साथ पढ़ाई भी करत रहेन, तो पढ़ाई छोड़े मोला 7 साल हो गए। तो 7 साल के बाद अब मतलब लगातार इसी करत हूँ। पहले पापा बनात रहिसे, तो अब मैं करत हूँ अब। अच्छा, आप मन के पापा जी के साल से बनात रहे? पापा जी लगभग 25 से 30 साल से बनइसे। फिर अभी वो तबीयत ठीक नहीं है, तो घर पे ही रहते, बाकी हम दोनों भाई ही एक पूरा वर्क करते हैं। अच्छा, चलो ठीक है, हमन आप मन के बनाए हुए मूर्ति मन ला, संगवारी मन ला भी दिखाबो और हमन भी देखबो। सबले पहले आप मन हा ये मूर्ति के थीम कौन सा थीम है, एला बताओ, और कहाँ के ऑर्डर है, कैसे टाइप के बनाए हो? ये मूर्ति के थीम है नंदी बइला में सवार है माता रानी और महादेव। माता रानी ह तीजा गे रिहिसे, ओला वापस अपन ससुराल, मतलब वापस ससुराल लेके जात है नंदी में बैठा के। अच्छा, मतलब घोड़ा। तीजा वाला थीम में बनाए गए है ना? तीजा वाले थीम हरे वो। माँ दुर्गा, शंकर भगवान। हाँ, गाड़ा बइला में बैठ के जात है। अच्छा, हाँ। तो ये मूर्ति अभी के फीट के होही भैया? ये मूर्ति है, 7.5 फीट की मूर्ति है। अच्छा, 7.5 फीट के मूर्ति है ना? हाँ। माता जी वो जो पकड़े है ओला बताहू। वो छोटे से शेर हरे, सिम्बा हरे वो हा। हाँ। जो छोटे से जो दिखाथे वो मूवी है सिम्बा करके, तो वही में के थीम, मतलब वैसी हरे। अच्छा। हाँ। और शंकर भगवान अभी अउ का पकड़ही? शंकर भगवान पकड़ही एला, बइला के जो रस्सी है ना गला से, वो वाला पकड़ही और त्रिशूल पकड़ही। अभी काम तो बाकी है, लेकिन मतलब लगभग तैयार ही है। महूर वगैरह लगही, भोले बाबा के माथ में चंदन लगही और ये आसनी लगही एमे, और नीचे के वो जो वर्क है वो सब होही अब। जी, तो आप मन ये बताओ, ये जो कल्पना है, एला आपे मन करे हो कि समिति वाला मन करे रहिसे मूर्ति नहीं, एला समिति वाले मन स्वयं फोटो लेके अइसे, तो ऐसे ऐसे बात है, थीम ये वाला थीम है, ऐसे करके बताइसे, तो ओखर थीम में अपन मूर्ति बना तैयार करेन। तो एमे पूरा जो काम है, मिट्टी के होय है कि अउ कुछ चीज के उपयोग करे हो? नहीं, और कोई चीज के नहीं है, पैरा मट्टी और लकड़ी के उपयोग है। हाँ। चलो, बढ़िया है भाई, बहुत सुंदर कलाकारी देखे बर मिलत आप मन के। और माता के चेहरा एकदम हंसते हुए बनाए हो, एकदम प्यारा लगाथे। आप मन के ये कलाकारी के बारे में हमर संगवारी मन ला बताहू कि ये सब चीज कैसे हो पाथे? अब भैया, ये तो माता रानी की ही देन हरे, ओखर कृपा हरे, माता पिता के भी आशीर्वाद है, सबके आशीर्वाद है। और हम तो सोचे भी नहीं रहेन कि इतना सुंदर प्रतिमा बना पाबो करके, लेकिन मन में विश्वास रहिसे, श्रद्धा रहिसे, और आपके सामने ही सबूत है। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। एक तरह से कहे जाए तो माँ पार्वती शंकर भगवान के रूप है नी? हाँ, माता पार्वती के जगह में दुर्गा माता है, मतलब वही रूप हरे। मान के चलो। तो ये मूर्ति कहाँ जाही? ये मूर्ति जाही दुर्ग कसारीडीह, संतोषी मंदिर के पास। ऐसे ना? हाँ। चलो ठीक है, तो हमन अउ थोड़ा चलत चलत बातचीत करबो, अउ अन्य मूर्ति मन ला देखबो। ये ऐसन टाइप के मूर्ति आप मन हा पहली बार बनाहो कि अउ बना चुके रहे हो? नहीं, ऐसे पहली बार है ये है, लेकिन हंसते हुए प्रतिमा मैं कम से कम तीन बार और बना चुके हूँ, ये चौथा बार के हरे। अच्छा। हाँ। बिल्कुल संगवारी हो, मोला ऐसे लगाथे ये बार ये मूर्ति ह काफी वायरल होही, ऐसे प्रतीत होवत हे। आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताहू। और भी बहुत सारा ये मन हा मूर्ति बनावत हे, ओ मन ला भी आप मन ला दिखाबो। बिल्कुल बने रहो हमर वीडियो में। तो चलत चलत हमन बातचीत करबो। और काम चलत हे, श्रृंगार के काम चलत हे, पेंटिंग के काम चलत हे। ग्राम थनौद में हमन हा आए हुए हन, आप मन ला तो मैं बता ही चुके हूँ। ये जगदीश भाई, आप मन हा ये बताहू, ये मूर्ति जो बनाथो आप मन हा, हाँ। एखर ऑर्डर कतेक महीना पहली ले जाथो, कतेक दिन पहली? एखर काम जो है, होली के जस्ट बाद अपन चालू कर देथन। तो माता रानी स्थापना होए से 2 महीना पहले दुर्गा माता के ऑर्डर बंद हो जाथे। ऐसे? हाँ, और गणेश जी के भी लगभग 1.5 महीना पहले वो भी बंद हो जाथे। मतलब अप्रैल से चालू करथन और फिर जैसे ही स्थापना बचे रही तो 1 से 1.5 महीना पहले ऑर्डर बंद। अच्छा, ये मूर्ति के बारे में बताओ, माता दुर्गा के यहाँ ये जो मूर्ति है विशाल, एखर बारे में बताओ, कौन सा थीम में है? ये है विष्णु जी के जैसे रूप है ना, ओमे जो माता के है, हाँ। विराट रूप जो बोलथन ना, हाँ। वो माता के विराट रूप है। अच्छा। सेम जो कृष्ण अवतार, विष्णु अवतार जो है ना, वो वैसी टाइप के थीम में है। के फीट के है यहाँ? ये है 12 फीट के मूर्ति है। 12 फीट के, कहाँ जाही? ये जाही दुर्ग जाही, अनमोल भवन। अनमोल भवन। हाँ। अच्छा, तो आप मन के पास अभी बात करबो, ये साल कतेक जो है ऑर्डर आए हुए हैं माता जी के? माता जी के ए बार मोर पास है 24 मूर्ति है। हाँ, तो 24 मूर्ति में तो अब लगभग 15-20 मूर्ति तो फाइनल हो ही चुके हैं। हाँ, हाँ। और कुछ कुछ है जो अभी वर्क चलत है, श्रृंगार के काम चलत है, देख सकते। जी, जी, आप मन देख सकत हो संगवारी हो, ए तरफ श्रृंगार के काम चलत हे लगातार। अभी काबर कि समय नहीं है तो काम तेजी से होवत हे। तेजी के मैं जैसे बात करहूँ जगदीश भाई, तो कई दिन ऐसे आत होही कि आखिरी आखिरी में तो रात रात भर सोए ल नहीं मिलत होही आप मन ला। जी भैया, बिल्कुल सही बात बोले आप मन। अभी 3 दिन हो गए, 1 बजे, 2 बजे, 3 बजे रात तक के वर्क करथन। अच्छा। हाँ, ये हमर साथ साथ हमर वर्कर मन के भी फुल सपोर्ट है। सपोर्ट रहिथे। हाँ, और ये मन भी अपन साथ फुल देथे। जी, ये माता जी के बारे में बताओ, ये माता के श्रृंगार तो होवत हे, कई फीट के हे, कहाँ जाही? बहुत सुंदर लगत हे भैया। ये मूर्ति है, 7 फीट के मूर्ति है, ये जाही, झीट जाही। अच्छा। पाटन के पास। हाँ, हाँ। हाँ। अच्छा, झीट जाही। हाँ। जी, तो ये में जो है शेर के जैसे हमन बात करबो, व्हाइट वाला शेर बना होय में। हाँ, व्हाइट वाला शेर है। अभी पीछे में मयूर के पंख जो है, हाँ। ये सामने मयूर है, पीछे मयूर के पूरा पंख लगही। अच्छा। हाँ। जी, गणेश भगवान भी बनाथो आप मन हा, माता दुर्गा के भी मूर्ति बनाथो। अउ कैसन कैसन मूर्ति बनाथो, का का बनाथो? जैसे मिट्टी के तो देखत हन, हाँ। ओखर अलावा अउ का का के मूर्ति बनाथो? ओखर अलावा हमन मिट्टी के तो बनाथन ही, सीमेंट के बनाथन, फाइबर से भी बना लेथन। और जैसे अब अन्य सभी प्रकार की मूर्ति बना लेथन। और कुछ कुछ तो नहीं आए, जो फेस वर्क है एकदम से जो सेम टू सेम हाँ, हाँ। इंसान के, वो तो अभी तक ट्राई भी नहीं करे हन। जी। तो बाकी जो महात्मा पुरुष जैसे है ना, महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, इखर सबके चेहरा ल अपन बना लेथन। जी, जी। हाँ। तो लगभग अभी जैसे एवरेज के बात करबो तो के फीट के मूर्ति ज़्यादा है? मोर पास है 7 फीट के मूर्ति है और 8 फीट के भी है, सबसे ज़्यादा 7 और 8 में है, दोनों के बीच में। ऐसे ना? हाँ। चलो ठीक। और ऑर्डर कहाँ के ज़्यादा मिले है? ऑर्डर है मोर पास भिलाई, दुर्ग। दुर्ग, और भिलाई। हाँ, रायपुर के तो कम है। हाँ, हाँ। दुर्ग भिलाई के ही पूरा मूर्ति है। जी। हाँ। चलो बढ़िया है भाई, आप मन के काम ला देखत हन, आप मन के कलाकारी बहुत सुंदर लगत है। आप मन ला कैसे लगत है संगवारी हो, जरूर कमेंट करके आप मन ह बताओ। और ये तरफ बढ़िया सुंदर सुंदर मूर्ति देखे बर मिलत होही आप मन ला। ये माता जी के बारे में बताओ भैया आप मन ह। ये माता जी है, 6.5 फीट के मूर्ति है और ये रायपुर टाटीबंध जाही। अच्छा, रायपुर टाटीबंध जाही ना? हाँ। जी, अतना सुंदर सुंदर जैसे मूर्ति बनाथो आप मन हा, समिति वाला मन हा लेके जाथे, नवरात्रि 9 दिन सिरा जाथे, जब विसर्जन के बारी आथे तो वो समय आप मन ला कैसे लगथे? विसर्जन तो नहीं भैया, जैसे 3 तारीख के ही पूरा मूर्ति चले जाथे ना, तो पूरा घर ही सूना हो जाथे, ऐसे हरे। हाँ। जैसे शुरू से जैसे एक लइका टाइप के जैसे रखथे ना, वैसी टाइप के हमन भी जैसे रखे रथन। रखे रहिथो। हाँ, कुकरी अंडा जैसे से से के रखथे, वैसी अपन भी रखथन। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। भाई। और अभी आप मन के पास कतेक झन कारीगर मन काम करत हे? मोर पास है 10 वर्कर, मतलब टोटल मिला के 10 आदमी हन, तो चार कारीगर हन और बाकी वर्कर है। वर्कर है। हाँ। अच्छा, आप मन के पास अभी सिखइया कारीगर है कि नहीं? सिखइया कारीगर दो झने हैं। एक झने हो गए, 3 साल हो गए, तो बहुत कुछ है, वो भी है जो उंगली के जो काम है पूरा वही करथे। ऐसे ना? हाँ। अब यदि कोई ला सीखना चाहत होही, जो कोई मन सीखना चाहत होही आपके पास आके? बिल्कुल भैया, हम सिखाथन ओला, जो भी आना चाहिए, कांटेक्ट नंबर कर ले। कांटेक्ट कर सकत हे। हाँ। जी, ये वाला जो है मूर्ति के बारे में भी आप मन बताओ भैया, आगू में दिखाई देते हैं मूर्ति के बारे में। ये मूर्ति है 7.5 फीट के और ये जाही मड़ौदा भिलाई। अच्छा, मड़ौदा भिलाई। हाँ। तो आप मन के पास अभी काम कतेकन बचे हुए हैं? अभी लगभग 70% काम तो हो चुके हे। हाँ, हाँ। 30% काम कुछ बाकी हे। बाकी आज 29 तारीख के स्थिति में अतना बचे हुए हे कि बतात हे जगदीश भाई ह। आप मन के मोबाइल नंबर बता देतेव, कहत रहेंव। मोर मोबाइल नंबर हे 7987757707। जी, ये मूर्ति के बारे में बताओ जगदीश भैया आप मन। ये मूर्ति हे 7 फीट के हे, ये राजनांदगांव चिखली जाही। अच्छा, राजनांदगांव चिखली जाही ना? हाँ। ये दुर्गा महिषासुर वाला माता हे। वाला ना? हाँ। तो आप मन जब मूर्ति बनात हो तो आप मन ला कौन से ऐसे पार्ट हे माता जी के या फिर शेर के या राक्षस के, कौन से पार्ट ला बनाए में आप मन ला ज्यादा कठिन लगथे? सबसे ज्यादा कठिन तो वही हे, फेस वर्क हे माता जी के, शेर के हे, राक्षस के हे। ये जो ऐसे काम हरे जो 1 घंटा 2 घंटा में नहीं होए, 3 दिन 4 दिन एमे समय भी लग जाथे। समय लग जाथे ना? हाँ। चलो ठीक है भाई, लेकिन समय लगथे तो लगथे, लेकिन यार एकदम सुंदर कि जियत जागत ऐसे लगथे। हाँ। देखे ना आप मन के वो शुरुआत में जो मूर्ति ले, वाकई में भाई एकदम जबरदस्त बना हो, ओखर ले तो आप मन ला बहुत बहुत बधाई हे। तो आप सबो झन ला जय माता दी। अगर आप मन ला भी हमर कलाकारी बहुत अच्छा लगत होही तो बिल्कुल सपोर्ट करो, भैया के चैनल ला घलोक सब्सक्राइब कर लो। ए भैया ऐसे हमर पहली बार हरे जो एक बहुत सारे मीडिया वाला देखेन, लेकिन ऐसे हरे कि हमर जैसे एक छोटे कलाकार के पास से आइस और हमन ला आगे ले जाए के तैयारी मतलब है। जी बिल्कुल, तो संगवारी हो, आप मन भी ऑर्डर दे सकत हो और आप मन के इंस्टाग्राम में भी बहुत फॉलोअर देखे रहेंव, बहुत वीडियो अपन वायरल हो रहिस, वो आईडी बता दो। हाँ भैया, मोर नाम, मोर इंस्टा आईडी है जगदीश कुंभकार, लास्ट में 10 है। 10 है ना? हाँ। ठीक है संगवारी हो, तो अब 10 के दिस अब यहीं करथन बस वीडियो ला, ठीक है।